रायपुर के मौसम विभाग ह बोले हे कि छत्तीसगढ़ के मौसम ह सूखा रहइया हे। मध्य छत्तीसगढ़ अउ उत्तरी छत्तीसगढ़ म अधिकतम तापमान लगातार बढ़ते क्रम म रही। काली प्रदेश के अधिकतम तापमान म सक्ती ह अव्वल रहिस, 43.1 डिग्री सेंटीग्रेड, अउ न्यूनतम तापमान म सबसे कम 20.2 डिग्री सेंटीग्रेड कवर्धा म दर्ज करे गिस। काली बस्तर, दरभा, लभांडी जइसे कुछ जगह म थोकिन पानी गिरे के सूचना हे। अउ मौसम विभाग के हिसाब से आजो कहीं-कहीं गरज चमक के साथ थोकिन पानी गिरही। फेर आमतौर म छत्तीसगढ़ के वातावरण कटकट ले गर्मी वाला ही रहने वाला हे। राजधानी रायपुर बर बोले गे हे कि इहां के अधिकतम तापमान 40 अउ न्यूनतम तापमान 27 डिग्री रही। आगी अंगरा के मौसम म अपन ध्यान ला रखू संगवारी हो। ये रहिस मौसम के सूचना। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।